ये देखो संगवारी हो, बैक कैमरा से अच्छा से दिखत हे, ठीक है, बहुत ज़्यादा पानी गिरत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, हमर मन डहन बहुत ज़्यादा हवा तूफान अउ पानी गिरत हेवय। तो चलो आप मन ला दिखाहूँ मैं ह। तो आप मन ह बने रहो ब्लॉग में संगवारी हो। अभी बहुत ज़्यादा हवा चलत हे अउ पानी गिरत न संगवारी हो, ओखर वजह से ना हमर घर लाइन बंद हे। आप मन देख सकत हो ये दे। तो ओकर वजह से मैं है ना आज बाहर में ही ब्लॉग के स्टार्ट करत हव। देख सकत हो आप मन ह, बाहर में तो बहुत अच्छा लगत संगवारी हो। बहुत देर तक से रहे हव यही जगह में है, जब से हवा चलत रहिस तब से। चलो आप मन ला दिखाहूँ मैं ह पानी वानी गिरत तेला, अउ थोड़ा से अउ काम हे। चलो संगवारी हो, मैं तो अभी कपड़ा सुखाए बर जावत हव। कपड़ा धोए हव, ओला सुखाए नहीं हव, तो मैं सुखोए बर ही जावत हव। तो आप मन बने रहो संगवारी हो। ये देखो, और यहाँ बहुत ज़्यादा आवाज़ आवत संगवारी हो, पानी गिरत ना, ओखर आवाज़ आवत एकदम ज़्यादा। और देख सकत हो आप मन ह कितना पानी गिरत हवे। मोबाइल में भी आवत हे संगवारी, बहुत ज़्यादा हवा अउ बहुत ज़्यादा गिरत हवे पानी ह। ये देखो संगवारी हो, बैक कैमरा से अच्छा से दिखत हवे, ठीक है, बहुत ज़्यादा पानी गिरत हे। तो अभी मैं आए हूँ साड़ी मन ला सुखाए बर, अउ अभी हवे शाम के समय। तो कल भी बहुत हवा चलत रहिस संगवारी हो। ये साड़ी ना मैं अभी धोवत हव शाम को, अउ एला अउ धो डारे हव संगवारी हो, हवा हवा चलिस हवे ना, तो फिर पूरा उड़ा गे रहिस हे। अउ अभी शाम के होगे तो तहाँ फिर रखाए रखाए रही, ओकर वजह से धो देव। अउ ना पानी बर छाछी करके ना सुखाए बर लाए हव, पानी गिरत फिर भी पूरा पानी झरथे ना तो फिर ये वो घर में, ओकर वजह से। अउ पानी भी गिरत संगवारी हो, अच्छे से नहीं सुखा पावे, थोड़ा पानी झाड़ के भी सुखा के सुखाए बर लाए हव ना। तो बहुत ज़्यादा पानी गिरत हे अभी। चलो। तो अभी मैं कपड़ा सुखो डरे हव। अउ चलो संगवारी हो, जाथन घर। अउ ना अभी थोड़ा थोड़ा गिरत पानी ह, थोड़ा कम होइस हवे। तो चलो संगवारी हो, अब चलथन घर। अब बंद, थोड़ा कम होए संगवारी हो। अच्छा भी लगत हे, पानी गिरिस त थोड़ा गर्मी कम होइस हवे। बहुत ज़्यादा गर्मी रहिस हे, अउ हवा तो इतना मस्त चलत हे संगवारी हो, अच्छा लगत हवा चलत तो। गर्मी रहिस बहुत ज़्यादा, अउ थोड़ा अच्छा लगिस हे पानी गिरिस हवे तो। अउ दरवाजा लगा देथव संगवारी हो, थोड़ा कन भी निकलथव ना तो दरवाजा लगा देथव मैं ह, काबर कि गाय मन ह ना तुरंत घुस जाथे अंदर में। एक कन भी खुला रही तो जस्ट घुस जाथे। आप मन ला पता ही होही, थोड़ा से खोलथव फिर आ जाथे गाय मन। राधे राधे संगवारी हो। अउ आज हरे ब्लॉग के दूसरा दिन, तो ओकर वजह से आप मन ला सब झन ला राधे राधे। तो संगवारी हो, अभी हो गए हवे शाम के समय, और फिर अभी मैं अपन ब्लॉग के दूसरा दिन हरे, तो संगवारी हो, मैं अभी खाना बनात हूँ, शाम हो गया हवे, तो देख सकते हो आप मन ह। अभी बनात हूँ मैं बड़ी की सब्जी, ये दे। अउ इति बर आलू चढ़े संगवारी हो, कुकर में डाल के ना उबालत हूँ मैं आलू ला, अउ आलू बड़ी बनाहूँ मैं ना। अउ इति बर वो पैना करके रखे हूँ चावल ला। थोड़ा जल्दी से बनावत हूँ संगवारी हो खाना। तो बहुत समय हो गया आलू ला रखा है, तो शायद उबल गए होही, तो निकाल के आलू देखत हों संगवारी हो। उबला गे होही शायद आलू ह, तो मैं देखत हों संगवारी हो। आलू ह ना अभी उबला गे हवे, ये दे, अउ ये दे देख सकथो आप मन ह, एकदम ज्यादा गरम हे, तो एमे थोड़ा से मैं ठंडा पानी डालना, तो ओकर बाद ना छीलना एला, अउ जल्दी जल्दी भी करना हे संगवारी हो। बड़ी भी तला गे हवे, तो अब आलू भी डालना, ओला भी तले लगे आलू ला, तो जल्दी से छीलना बनी है। तो ओखर वजह से ना मैं ठंडा पानी डालना, तो फिर जल्दी जल्दी से छिलाई। आलू में डाले हूँ ठंडा पानी अउ छीलत हूँ, तभोच ले ना संगवारी हो एकदम ज्यादा गरम हे। अउ जल्दी जल्दी से चूल्हा भी खाली हो गे, तो जल्दी जल्दी छीलत हन हमन दोनों कोई। अउ एकदम ज्यादा उबल गे संगवारी हो, आलू हा टूटत हे, छीलत हन त। कुकर में डलाए रहिस ना, तो पता ही नहीं चलिस, अउ ज्यादा उबल गे। ये दे, अउ गरम भी हो गे संगवारी हो, पानी डाले हो तेन इतना ज्यादा गरम हो गे, जल्दी जल्दी नहीं होवत हे। ये दे। तो संगवारी हो, आलू ह छिला गे हे, अउ छिलाए के बाद कितना अच्छा लगत हे, देख सकथो आप मन ह। अउ मैं ह मिर्ची भी काट ले हव संगवारी हो, अउ मैं ह एती बर कढ़ाई भी चढ़ा ले हव। अब डालहा एला संगवारी हो, मैं ह लहसुन डालत हव। आज बहुत दिन बाद सब्जी में लहसुन डालत हव संगवारी हो, अच्छा लगथे कि कहाथे तो। ये ना बहुत ज्यादा छिटकथे संगवारी हो तेल ह, तो मैं दूर भागथंव ओकरे वजह से। तो संगवारी हो, अभी बनत हे मोर आलू सब्जी ह। ये तलत हव मैं ह। बहुत अच्छा लगा संगवारी हो। अउ ना अभी लाइट बंद हो गे रहिस हवे संगवारी हो, तो फिर अब ना मैं इनमें डालने वाला हूँ टमाटर। अउ मिलता हूँ आप मन से थोड़ा देर में संगवारी हो, बने रहिहा आप मन ब्लॉग में। तो चलो संगवारी हो, अभी मोर सब्जी बनत हवय। अउ ना अभी चावल बने बर बचे संगवारी हो, ये भी वो सब्जी तो बन ही गे। ये भी देख सकते हो आप मन ह, ये भी बहुत अच्छा लगत हे बने के बाद में सब्जी ह। आलू अउ बड़ी के सब्जी हरे संगवारी हो, सोया बड़ी के। अभी मोर चावल बने बर बचे हे। अभी सब्जी बन गे तो बंद कर देंव ये वाला चूल्हा में है। अउ संगवारी हो, आप मन ला मोर ब्लॉग कैसे लगथे, आप मन जरूर से बताया करो संगवारी हो कमेंट करके। अउ आप मन कौन कौन देखथो मोर ब्लॉग ला, अउ कहाँ से देखथो, जरूर कमेंट करे करो संगवारी हो। अउ अच्छा लगथे मोर ब्लॉग ह तो आप मन ह लाइक कर दे करो अउ सब्सक्राइब कर लहा संगवारी हो, नया होहा त, अउ शेयर कर दे करो मोर ब्लॉग ला। अउ आप मन ला सब झन ला राधे राधे संगवारी हो। अउ मैं ह सब झन ला, आप मन ला राधे राधे बोलथव संगवारी हो, तो आप मन भी कमेंट में राधे राधे करके बोले करो मोला। तो राधे राधे संगवारी हो, आप मन ला मिलथन नेक्स्ट ब्लॉग में।